अस्सलाम वालेकुम हक मौजूद जीएसएन जी लतीफ़। कच्छ लाड़ ऐं ढट जे विच वारे इलाइक़े बड़ा माणी जे हिक सखी हाकिम ऐं सूर्य बड़ा माणी पुनरो जे हवाले सां सुरॾहर में शाह साईं जेके बैत बयान कया आहिनि उन्हनि मां कुझु बैतनि जो विर्त कंदासीं। चेता क्यों चुणेज बड़ा माणी पट में, चेता क्यों चुणेज बड़ा माणी पट में, नेणे निंड मडेज छेड़ू छपर आयूं। अॼु घुर्जी यार बड़ा माणी पुनरा, बेले बिन्ही पार, बेली बिन्ही पार अची वेरन वेढ़िया। अॼु घुर्जी तूं बड़ा माणी पुनरा, मथां अची मूं वेरन वाटूं लायूं। अॼु घुर्जी हित बड़ा माणी पुनरा, मथां भगी भित वेरन वाटूं लायूं। जीएसएन जी लतीफ़ साईं।